వ్యాక్సిన్ తీసుకున్నాను. కూర్చోండి. భారత్ మాతాకి మీరు అందరూ వ్యాక్సిన్ తీసుకున్నారు కదా? తీసుకున్నాక ఎవరిచ్చిన వ్యాక్సిన్? ఎవరిచ్చిన వ్యాక్సిన్? అరే చేతులు పట్టుకున్నా, ఎవరిచ్చిన వ్యాక్సిన్? ఎవరిచ్చినా ఇచ్చింది కదా? అరే బియ్యం ఎవరిస్తున్నారా మీకు? ఎవరిస్తున్నారా? ఇల్లు ఎవరిస్తున్నారా? ఎవరు ఇస్తలేరనా? అరే కరీంనగర్ కు అభివృద్ధి కోసం 9,000 కోట్ల రూపాయలకు పైగా నిధులిచ్చింది ఎవరన్నా? ఎవరిచ్చినా? కరీంనగర్ స్మార్ట్ సిటీ ఇచ్చింది ఎవరన్నా? గ్రామాలకు నిధులు ఇచ్చేది ఎవరన్నా? గ్రామీణ సడక్ యోజన ఇచ్చేది ఎవరన్నా? ఆర్ఓబి ఇచ్చింది ఎవరన్నా? నేషనల్ హైవే ఇచ్చింది ఎవరన్నా? ఈ దేశంలో తెలంగాణ రాష్ట్ర అభివృద్ధికి నిధులు ఇచ్చేది ఎవరన్నా? అటువంటి మహానుభావుడు మన గడ్డ మీదకి వచ్చినప్పుడు ఒక్కసారి లేచి కరతాళ ధనులతో స్వాగతం పలకానా లేదా? భారత్ మాతాకి, భారత్ మాతాకి. నరేంద్ర మోడీ గారి నాయకత్వం, నరేంద్ర మోడీ గారి నాయకత్వం. జై శ్రీరామ్, జై శ్రీరామ్. దయచేసి ఆలోచన, వాస్తవ విషయాలు ఆలోచన. ఇలా కరీంనగర్ లో జరుగుతున్న వాస్తవ విషయాలు వచ్చి ఇలా పైసలతో గెలవాలని కోరుకుంటున్నా. ఏ రోజైతే మీరు పార్లమెంట్ సభ్యుడిగా నన్ను గెలిపించారో, భారతీయ జనతా పార్టీ రాష్ట్ర అధ్యక్షుడు చేసిందో, నిరంతరం మీకోసం కొట్లాడుతున్న వ్యక్తి బండి సంజయ్. ఏ రోజు రెస్ట్ తీసుకోలే, ఏ రోజు నా కుటుంబాన్ని గురించి ఆలోచించలే, ఏ రోజు నాకు సంపాదన గురించి ఆలోచించలే. చాలా మంది విమర్శలు చేస్తున్నారు. ఈ రోజు ఈ గడ్డ ప్రమాణం చేసి చెప్తున్నా, నా మీద ఆరోపణ చేసే కాంగ్రెస్ బీఆర్ఎస్ పార్టీ నాయకులారా, నేను సంపాదించినట్లు మీ దగ్గర డాక్యుమెంట్స్ ఉన్నాయని చెప్పారు. నేను ప్రమాణ పూర్వకంగా చెప్తున్నా, ఏ డాక్యుమెంట్ నేను సంపాదించినట్లు తీసుకొస్తే నా ఆస్తి మొత్తం ఈ కరీంనగర్ అసెంబ్లీ నియోజకవర్గానికి రాసిస్తా అని చెప్పి నేను మీ అందరి ముందు ప్రమాణ పూర్వకంగా చెప్తున్నా. డబ్బు సంపాదన ఉంటే బండి సంజయ్ రెండు సార్లు జైలు కూడా. ఆ మహానుభావుడు ఆశీర్వాదంతో ఏ రోజు నాకు కష్టం వచ్చినా, ఏ రోజు నాకు ఇబ్బంది వచ్చినా, నా నరేంద్ర మోడీ గారు, నా అమిత్ షా గారు, జేపీ నడ్డా గారు నాకు ఫోన్ చేసి, ఏ బండి సంజయ్ నీ వెనుక మేమున్నాం, కొట్లాడు, కేసీఆర్ సంగతి చూడు, తెలంగాణ రాష్ట్ర ప్రజలను ఆదుకోని చెప్పి నా నరేంద్ర మోడీ గారు ప్రోత్సహించిన ప్రోత్సహించిన ఎవరన్నా ఇలా కొట్లాడింది? గమల కమలాకర్ కొట్లాడింది నాన్న ఏ రోజన్నా? కాంగ్రెస్ పార్టీ అభ్యర్థి మీకు ఎవరికైనా తెలుసా? వాళ్ళ అఫిడవిట్ ఒకరి మీద చీటింగ్ కేసులు, ల్యాండ్ గ్రాబింగ్ కేసులు, ఇంకొకరి మీద అక్రమంగా ఆస్తులు సంపాదించిన కేసులు, కానీ నా మీద ఉన్న 74 కేసులు మీకోసం, తెలంగాణ ప్రజల కోసం కొట్లాడిన కేసులన్నా, మీకోసం ప్రాణ త్యాగానికి సిద్ధపడ్డ వ్యక్తి అన్నా. ముగ్గురు అభ్యర్థులను వేసుకోండి. ఎవరు మీకోసం పనిచేసారు? ఎవరి ప్రజల కోసం పనిచేసారు? ఎవరు సొంత ప్రయోజనాల కోసం పనిచేసారు? ఎవరు ఆస్తి పాస్తులు సంపాదన కోసం పనిచేసారు? ఎవరు మీ అభివృద్ధి కోసం పనిచేసారు? ఎవరు నిరంతరం కష్టార్జితంతో ఇలా తెలంగాణ రాష్ట్రంలో ఇటువంటి వాతావరణాన్ని తయారు చేసారో ఒక్కసారి కరీంనగర్ ప్రజలు ఆలోచించండి. మీకోసం కష్టపడిన కార్యకర్తలు ఒక్కసారి చూడండి. మీకోసం కష్టపడిన కార్యకర్తల మీద రౌడీ షీట్స్ పనిచేసారు, కమ్యూనల్ షీట్స్ పనిచేసారు. కానీ ఏ రోజు నా కార్యకర్తలు మీకోసం కష్టపడదు తప్ప ఏ రోజు వెనుకడుగు వేయలేనా? అదే తెలంగాణ రాష్ట్రాన్ని అప్పుల పాలు చేసిన కేసీఆర్
బీఆర్ఎస్ పార్టీ వస్తే మళ్ళా 5 లక్షల కోట్ల అప్పు తేవాలి, కాంగ్రెస్ పార్టీ వస్తే మళ్ళా 5 లక్షల కోట్ల అప్పు తేవాలి. ఫస్ట్ నాడే జీతాలు చెప్పట్లేదు, ఆర్టీసీ కార్మికులను నిర్ణయం చేసి వల్ల 317 జీవోలను ఉద్యోగులను ఉపాధ్యాయులను మోసం చేసి వల్ల డబుల్ బెడ్రూమ్ పేదలను మోసం చేసి వల్ల బీసీలను మోసం చేసిడు, ఎస్సీ ఎస్టీలను మోసం చేసిడు, అగ్రవర్ణాల పేదలను మోసం చేసిడు. జీతాలు ఇచ్చే పరిస్థితి లేని కేసీఆర్ తెలంగాణ రాష్ట్రంలో అధికారంలోకి వస్తే ఎక్కడి నుంచి పైసలు తీసుకొస్తావో ఒకసారి చెప్పాలి. కర్ణాటకలో కాంగ్రెస్ పార్టీ ప్రామిస్ ఇచ్చి ఏ విధంగా కర్ణాటక ప్రజలను మోసం చేసిందో ఒకసారి ఉంచండి. తెలంగాణ సమాజం ఆలోచించాలి. 5 లక్షల కోట్లు అప్పు చేసి కేంద్రంలో నరేంద్ర మోడీ గారి ప్రభుత్వం ఉంది కాబట్టి ఈ రోజు అక్కడ డబుల్ ఇంజన్ సర్కారు వస్తే మీకు న్యాయం జరుగుతుంది. తెలంగాణ రాష్ట్రం అభివృద్ధి చెందుతున్న విషయాన్ని ఒక్కసారి తెలంగాణ సమాజం గుర్తుంచుకోవాలి. మొన్న హైదరాబాద్ వచ్చి మంద కృష్ణమాది అన్న 30 సంవత్సరాలు పోరాటం చేసి తెలంగాణ ఉమ్మడి ఆంధ్రప్రదేశ్ లో పేదలకు న్యాయం జరగాలి, ఎస్సీ వర్గీకరణ జరగాలని చెప్పి యుద్ధం చేస్తే అనేక మంది బలిదానం అయిపోయిన ఎంఆర్పీఎస్ కార్యకర్తలు చాలా మంది అనారోగ్యంతో మరణించిన వాళ్ళ చిరకాల కోరిక తీర్చడానికి కాంగ్రెస్ పార్టీ ముందుకు రాలే, బీఆర్ఎస్ పార్టీ ముందుకు రాలే. పేదల పెన్నిధి కాబట్టి, పేదల మనసు తెలుసు కాబట్టి, పేదల కష్టాలు తెలుసు కాబట్టి మన నరేంద్ర మోడీ గారు మన ప్రియతమ నేత హైదరాబాద్ గడ్డకు వచ్చి ఎస్సీ వర్గీకరణకు అనుగుణంగా మాట్లాడిన విషయాన్ని మాదిగ సమాజం గుర్తుంచుకోవాలి. ఇలా కులాలు పెట్టుకొని వర్గాలు పెట్టుకొని వర్ణాలు పెట్టుకొని సమాజాన్ని చీల్చే ప్రయత్నం చేయకండి. ఇద్దరు అభ్యర్థులు అదే ఎన్నికల ముందు టోపీలు పెట్టుకొని నమాజ్ ఓదరు, ఎన్నికల తర్వాత మసీదు జాగలనే కబ్జా చేస్తారనే విషయాన్ని గుర్తుంచుకోండి. ఎన్నికల ముందు గుడిలో పోయి పూజ చేస్తారు, ఎన్నికల తర్వాత గుడి జాగలనే కబ్జా చేసేటువంటి మూర్ఖులు ఇద్దరు అభ్యర్థులు. కరీంనగర్ ప్రజలు ఆలోచించుకోండి. నేను మీకోసం పెట్టానా, నాలాంటి వ్యక్తులను ప్రోత్సహించకుంటే ఇలా పేద ప్రజల నుంచి ఎవరు కొట్టారన్నా, నాలాంటి అభ్యర్థులను గెలిపించకుంటే నాతో పాటు కష్టపడి పనిచేసిన నా కార్యకర్తలను ప్రశ్నిస్తారు అన్న. పేదల కోసం కష్టపడి పనిచేస్తే, పేదల కోసం 74 కేసులు ఎదుర్కొంటే, పేదల కోసం నాన్ కేసు పెట్టుకుంటే, పేదల కోసం జైలు పోతే ఇలా పేదలే ఓట్లు లేకుంటే పేదల కోసం ఎందుకు కొట్లాడాలని చెప్పి నా కార్యకర్తలు ప్రశ్నిస్తే ఏం సమాధానం చెప్పడం ఒకసారి ఉంచండి. నా భార్యను చంపుతారన్నా, నా పిల్లలకి కిడ్నాప్ చేస్తారన్నా, రేపు నా భార్య పిల్లలనే ప్రశ్నిస్తారు. అరే పేదల కోసం నువ్వు పనిచేస్తే ఆ పేదల ఓట్లే నాకు నీ కుటుంబాన్ని చంపుతారన్నా. పేదల కోసం పనిచేస్తావు, ధర్మం కోసం పనిచేస్తావు, ఆ పేదల కోసం నీకు ఓటేకుంటే ఎందుకు పనిచేయాలి పేదల కోసం అని చెప్పి నా భార్య పిల్లలను ప్రశ్నిస్తే ఏం సమాధానం చెప్పుకోవాలో కరీంనగర్ ప్రజలు తెలంగాణ మొత్తం కరీంనగర్ చూస్తున్నారన్నా. 60 లక్షల మంది నిరుద్యోగ యువత మీకోసం చూస్తున్నారన్నా. అవుట్ సోర్సింగ్ ఉపాధ్యాయులు మీకోసం, అవుట్ సోర్సింగ్ ఎంప్లాయీస్ మీకోసం చూస్తున్నారన్నా. ఆర్టీసీ కార్మికులు మీకోసం చూస్తున్నారన్నా. పేదలు మీకోసం చూస్తున్నారన్నా. ఒక్కసారి ఆలోచించండి. కరీంనగర్ ప్రజలు ఒక్కటి కావాలి, మీరు ఒక్కటై ఇలా మీ నాయకుడు మీరు తయారు చేసినటువంటి మీ కన్న బిడ్డగా చూసుకున్నది మీ బండి సంజయ్ని 2 సార్లు ఓడగొట్టిరు. ఒక్కసారి బండి సంజయ్కి ఆలోచించి ఒక ఛాన్స్ ఇవ్వండి. కరీంనగర్ సభ్యుడిగా మీకు సేవ చేసే అవకాశం ఇవ్వండి. 5 రోజులు కష్టపడి నా కోసం 5 సంవత్సరాలు ఈ కరీంనగర్ కు రక్షణ కవచంగా ఉండాలని చెప్పి మీ అందరికీ విజ్ఞప్తి చేస్తూ మన అందరి ప్రియతమ నేత, మనందరి ఆదర్శమూర్తి నా కరీంనగర్ ఆరోగ్యం కోసం పోతే, నరేంద్ర మోడీ గారు పోతే శభాష్ బండి ఆరోగ్య పక్కా చేయాల్సిందే, పక్కా ఇవ్వాల్సిందే. కరీంనగర్ సిఆర్ఎఫ్ ఫండ్స్ కావాలంటే తెలంగాణకు 500 కోట్లు ఇస్తే కేవలం కరీంనగర్ కి 200 కోట్ల రూపాయలు ఇచ్చినటువంటి మహానుభావుడు నరేంద్ర మోడీ అన్న. ఇలా కేటీఆర్ అంటున్నాడు నరేంద్ర మోడీ ఎట్లా దేవుడుతాడని. నీ అయ్య దేవుడా, నీ అయ్య దేవుడా? ఆర్టీసీ కార్మికులు ఆత్మహత్య చేసుకుంటే బయటికి రాని మురుకుడు మీ అయ్యా. 27 మంది ఇంటర్నెట్ విద్యార్థులు ఆత్మహత్య చేసుకుని అయ్య బయటికి రాలే. వడ్ల కుప్పల మీద రైతులు చనిపోతారని అయ్య బయటికి రాలే. 317 జీవో పెట్టుకొని ఉద్యోగస్తులు ఉపాధ్యాయులు గుండె వలి చనిపోతారని అయ్య బయటికి రాలే.
ఎస్సీ రిజర్వేషన్ వర్గీకరణ కోసం ఎస్సీ సమాజం ఉద్యమం చేస్తే మీ అయ్యే బయటికి రాలే. పోడు భూముల కోసం ఎస్సీ సమాజం యుద్ధం చేస్తే మీ అయ్యే బయటికి రాలే. డబుల్ బెడ్రూమ్ల కోసం కానీ మహిళల మీద అత్యాచారం కోసం అత్యాచారం జరిగితే మహిళలు చనిపోతే మీ అయ్యే బయటికి రాలే. రుణమాఫీ కోసం రైతులు చచ్చిపోతే మీ అయ్యే బయటికి రాలే. ఇలా ఎప్పటికప్పుడు స్పందించి పేదల హృదయాలను దోచినటువంటి ఒక పేద వ్యక్తి దేశ ప్రధాని అయింది కాబట్టి ఈ దేశంలో పేదలకు న్యాయం దొరుకుతున్న విషయాన్ని ఒక్కసారి గుర్తించండి. అటువంటి మహానుభావుడు ఈ రోజు కరీంనగర్ గడ్డ మీదకి వచ్చి మా అందరినీ ఆశీర్వదించడానికి వచ్చినటువంటి ఆ మహానుభావుడు ఆదరణీయ శ్రీ నరేంద్ర మోడీ గారిని మనందరూ ఉద్దేశించి ప్రసంగించవలసిందిగా కోరుతూ భారత్ మాతాకి జై శ్రీరామ్. भारत माता की, भारत माता की, भारत माता की, भगवान श्री राजन्ना की, भगवान श्री राजन्ना की. ना तेलंगाना कुटुंब సభ్యులందరికీ శుభాభినందనలు. सात वाहनों, काकतियों और मौर्य नरेशों की कर्मभूमि इस धरती को मैं श्रद्धापूर्वक नमन करता हूं. हिंदी चलेगा ना? और अभी संजय का सुपरफास्ट चल रहा था और आप लोग भी संजय के सुपरफास्ट पे डूबे हुए थे. आज जब मैं दुनिया को ये बताता हूं कि भारत लोकतंत्र की जननी है, और जब मैं ये बात बताता हूं तो सबूत देता हूं, और उसके सबूत यहां करीमनगर में मिलते हैं. प्राचीन काल में करीमनगर भी भारत के 16 महाजनपदों में से एक अस्माका का हिस्सा था. ऐसी ऐतिहासिक भूमि से तेलंगाना के उज्जवल भविष्य का एक बहुत बड़ा विश्वास मैं मेरे सामने देख रहा हूं. ये पंडाल छोटा पड़ गया है. इतनी तादाद में आप सब आकर के हम सबको आशीर्वाद दे रहे हैं. मैं आपका हृदय से आभार व्यक्त करता हूं. अरे भाइयों बहनों, करीमनगर ने हुजूराबाद उपचुनाव में फार्म हाउस सीएम केसीआर को सत्ता से बाहर करने का ट्रेलर दिखा दिया था. दिखाया था नहीं दिखाया था? आपने शुरुआत की है नहीं की? अभी चुनाव में पूरा खेल खत्म हो रहा है. आज पूरा तेलंगाना एक ही बात कर रहा है. गांव हो शहर हो, मैं जहां जहां गया हूं तेलंगाना एक ही बात बोल रहा है.
हर कोई कह रहा है तेलंगाना में पहली बार आ रही है बीजेपी सरकार। मेरे साथ बोलेंगे आप? मेरे साथ बोलेंगे? मैं कहूंगा तेलंगाना में पहली बार, आप सब बोलेंगे आ रही है बीजेपी सरकार। तेलंगाना में पहली बार, तेलंगाना में पहली बार, तेलंगाना में पहली बार మొదటిసారి తెలంగాణలో బీజేపీ ప్రభుత్వం ఏర్పాటు కానుంది। और बीजेपी ने आपसे वायदा किया है, बीजेपी सरकार में पहला सीएम बीसी समाज से ही होगा। ना कुटुंब सभ्युलारा, आने वाले 5 साल तेलंगाना के विकास के लिए बहुत जरूरी है। इन 5 वर्षों में तेलंगाना का राज्य, आज तेलंगाना की उम्र है 10 साल, ठीक है? 10 साल हो गए ना? अब 5 साल के बाद 15 साल हो जाएंगे। अब घर में बेटा या बेटी जब 10 साल के हो जाते हैं तो माँ बाप क्या सोचते हैं? भाई अब उसके दोस्त अच्छे हो, उसकी स्कूल अच्छी हो, उसके टीचर अच्छे हो, उसकी पढ़ाई लिखाई अच्छी हो, उसका बातचीत करने का तरीका अच्छा हो। ये सब करते हैं नहीं करते हैं? और डगर डगर पे मां बच्चों को बताती है कि देख भाई, अब तू 10 साल का हो गया, 11 साल का हो गया, 13 साल का हो गया, अब जरा को जीवन के लिए, अच्छी पढ़ाई के लिए तैयारी करो, यहीं से जीवन शुरू होने वाला है। कहते हैं नहीं कहते हैं? हर परिवार में बेटा या बेटी 10 साल के हो जाए तो 5 साल मां बाप बड़े महत्वपूर्ण मानते हैं। वैसे ही तेलंगाना के 10 साल हो रहे हैं और इसलिए ये 10 से 15 साल का जो समय है ना, ये बहुत ही महत्वपूर्ण है। ये 5 साल तय करेंगे कि तेलंगाना हिंदुस्तान में नंबर 1 कैसे बनेगा। और इसलिए भाइयों बहनों, ये ऐसी उम्र है तेलंगाना की कि अब हम कोई प्रयोग नहीं कर सकते, कोई गलती नहीं कर सकते। हम तेलंगाना को उसके नसीब पर नहीं छोड़ सकते। अब तो हमें हमारे सपनों का तेलंगाना बना के रहना है और इसके लिए तेलंगाना को बीजेपी सरकार की बहुत जरूरत है। साथियों, बीजेपी सरकार के लिए सबसे बड़ी प्राथमिकता देश का विकास है, देश के हर राज्य का विकास है। आज जब लोग कहते हैं कि राष्ट्र हित में वोट दिया, अगर किसी को पूछा जाए टीवी वाले,
वोट देने के बाद लोगों को पूछते हैं किसको वोट दिया, पूछते हैं ना। ये तेलंगाना में भी लोग चल पड़ेंगे 30 तारीख को, और लोग जब कहते हैं, कुछ लोग हैं बताते नहीं है, इतना ही कहते मैंने तो राष्ट्र हित में वोट दिया। जैसे ही वो कहता है राष्ट्र हित में वोट दिया, तो पत्रकार भी समझ जाता है ये बीजेपी वाला लगता है। आज जब लोग कहते हैं कि विकास के लिए वोट दिया, तो सुनने वाले समझ जाते हैं कि बीजेपी को वोट दिया है। आज जब कोई कहता है कि देश का गौरव बढ़ाने के लिए वोट दिया, तो सामान्य मानवी भी समझ जाता है कि ये तो बीजेपी को वोट देकर के आया है। जब जनहित की बात होती है, गरीब कल्याण की गारंटी की बात होती है, तब भी एक ही नाम सामने आता है, बीजेपी। बीजेपी बीजेपी पर यही विश्वास आज तेलंगाना के भी कोने कोने में दिखाई दे रहा है। मैं जहां गया हूं, मैं परिवर्तन की हवा देख रहा हूं, मैं लोगों का मिजाज देख रहा हूं। अब यहां बदलाव निश्चित है। लोगों ने ये भी तय किया है, बीआरएस को भगाएंगे, कांग्रेस को आने नहीं देंगे। ना कुटुंब सभ्युलारा, बीजेपी से अलग कांग्रेस और केसीआर ने आपको धोखा देने का कोई मौका छोड़ा नहीं है। जब कोई भ्रष्टाचार का नाम लेता है, परिवारवाद का नाम लेता है, तुष्टीकरण का नाम लेता है, तो तुरंत आपको कौन दिखाई देता है? बीआरएस दिखती है, या तो कांग्रेस दिखती है, या तो दोनों दिखते हैं। कांग्रेस के विधायकों की तो कोई गारंटी नहीं है, क्योंकि ये कब बीआरएस में चले जाएं, इसका कोई ठिकाना नहीं। सारा बिकाऊ माल बाजार में है। इसलिए कोई भी तेलंगाना में कांग्रेस को वोट देगा, क्योंकि लोग जानते हैं कांग्रेस को वोट देने का मतलब है कि केसीआर को दोबारा लाने का रास्ता खोल देना। कांग्रेस को वोट यानी केसीआर की सरकार फिर से आने की संभावना। और इसलिए अगर आप केसीआर नहीं चाहते हैं, तो कांग्रेस को भी गलती से वोट मत देना, वरना वो पीछे से घुस जाएंगे। सत्ता से बाहर करने के लिए एक ही तरीका है, एक ही जड़ी बूटी है, एक ही उपाय है, कमल का बटन दबाना। बीजेपी की जीत और बीजेपी का सीएम। ना कुटुंब सभ्युलारा, परिवार के अहंकार में कैसे प्रतिभा का अपमान होता है, ये क्षेत्र इसका भुक्त भोगी रहा है। इस मिट्टी ने देश को पीवी नरसिम्हा राव जी के रूप में एक प्रधानमंत्री दिए, लेकिन कांग्रेस के शाही परिवार उनको पसंद नहीं आया और उनका कदम कदम पर अपमान किया। यही नहीं, राव साहब के निधन के बाद भी सरेआम कांग्रेस के शाही परिवार ने नरसिम्हा राव जी का अपमान करने का एक भी मौका जाने नहीं दिया। ये परिवारवादी सिर्फ और सिर्फ अपने ही बच्चों की सोचते हैं
आपके बच्चों की उनको चिंता नहीं है। इसलिए आपको बीआरएस हो या फिर कांग्रेस, ये आपके बच्चों का भविष्य बर्बाद करने में कोई कसर बाकी नहीं छोड़ते। इसलिए मैं कहता हूं, कांग्रेस केसीआर ओक्टे, कांग्रेस केसीआर ओक्टे, इद्धरितो జాగ్రత్తగా ఉండండి. బీజేపీ మాత్రమే తెలంగాణ ప్రతిష్టను పెంచుతుంది. నా కుటుంబ సభ్యులారా, परिवारवादी पार्टियां कानून व्यवस्था को भी बर्बाद कर देती है। जब तक कांग्रेस सत्ता में थी, तब तक आए दिन बम धमाके होते थे। कांग्रेस आज भी जहां सत्ता में है, वहां पीएफआई जैसे आतंकी संगठनों को बढ़ावा मिलता है। करीमनगर सहित देश के एक बहुत बड़े हिस्से को नक्सली हिंसा में झोंक दिया गया था। बीजेपी ने आतंकवाद और नक्सलवाद पर करारी चोट की। बीजेपी ने नक्सली हिंसा पर काबू करके जो माहौल बनाया, उसका लाभ कोई अच्छी सरकार ले सकती थी, लेकिन परिवारवाद की बढ़ाई में डूबे केसीआर इसका भी फायदा तेलंगाना को नहीं करा पाए। पूरे तेलंगाना के लोग जानते हैं कि कैसे बीआरएस ने यहां की कानून व्यवस्था को बर्बाद कर दिया है। ना कुटुंब सभ्युलारा, बीजेपी की केंद्र सरकार का प्रयास पूरे तेलंगाना के संतुलित विकास का रहा है। करीमनगर में स्मार्ट सिटी प्रोजेक्ट के लिए मोदी सरकार ने फंड स्वीकृत किया, लेकिन केसीआर सरकार ने इस प्रोजेक्ट में भी जमकर के रोड़े अटकाए। केसीआर करीमनगर को लंदन बनाने के झूठे वादे करते हैं, याद है ना? और बीजेपी करीमनगर को विकास की नई ऊंचाई पर ले जाएगी। यहां का जो प्राचीन गौरव है, उसको फिर से स्थापित करेगी। ना कुटुंब सभ्युलारा, ये क्षेत्र धान का कटोरा कहा जाता है, लेकिन केसीआर ने किसानों को पानी देने के नाम पर भी करोड़ों का भ्रष्टाचार किया। कालेश्वरम प्रोजेक्ट के साथ क्या क्या हुआ, ये आज सिर्फ तेलंगाना नहीं, पूरा देश जानता है। जिस बीआरएस ने आपके पानी को लूटा है, उसे सजा मिलनी चाहिए कि नहीं मिलनी चाहिए? उसे सजा मिलनी चाहिए, नहीं मिलनी चाहिए?
पूरी ताकत से बताइए सजा मिलनी चाहिए नहीं मिलनी चाहिए, उसकी विदाई होनी चाहिए नहीं होनी चाहिए। छोटे, सीमांत और बटाईदार किसान यहां केसीआर सरकार के अत्याचार की इतनी बातें बताते हैं कि आपका इतनी पीड़ा हो जाए। क्या ऐसी भी कोई सरकार होती है क्या? मोदी सरकार ने ऐसे हर किसान के लिए पीएम किसान सम्मान निधि शुरू की है। बीजेपी सरकार यहां के किसानों से बॉइल्ड राइस भी खरीदेगी और पैडी के भी बेहतर दाम देगी। गोदावरी नदी में नए बांधों और बैराजों के निर्माण का जो रोड मैप बीजेपी ने रखा है, वो भी आपके उज्जवल भविष्य की गारंटी है। ना कुटुंब सभ्युलारा करीमनगर को फिलीग्री आर्ट के लिए जाना जाता है, फिलीग्री आर्ट के लिए जाना जाता है। और मैंने मन की बात में इसकी चर्चा भी की थी। यहां के सोने और चांदी के कुशल कारीगरों की सब दूर वाहवाही होती है। हमारी ऐसी ही कला और ऐसी ही कारीगरों के लिए हम पीएम विश्वकर्मा योजना लेकर आए हैं। इसके तहत जो हमारे फिलीग्री आर्ट के कारीगर हैं, उनको आधुनिक ट्रेनिंग भी मिलेगी, आधुनिक औजार, आधुनिक टूल्स भी मिलेंगे और अपने बिजनेस को बढ़ाने के लिए लाखों रुपयों का बिना गारंटी ऋण भी मिलेगा। बीजेपी करीमनगर को सिल्वर सिटी के रूप में पूरी दुनिया में गौरव दिलाने के लिए ईमानदारी से काम करेगी। यहां करीमनगर के में बुनकर समुदाय के हितों को भी बीजेपी सरकार सर्वोच्च प्राथमिकता देगी। और जब मैं वोकल फॉर लोकल की बात करता हूं, तो मैं करीमनगर के कारीगरों की भलाई के लिए कहता हूं। ना कुटुंब सभ्युलारा तेलंगाना को न बीआरएस की सरकार चाहिए, न कांग्रेस की सरकार चाहिए। तेलंगाना को अपनी गारंटी पूरे करने वाली बीजेपी सरकार चाहिए। मोदी की गारंटी, मोदी की गारंटी सबको मुफ्त राशन देने की है। मोदी की गारंटी मुफ्त इलाज और सबको सस्ती दवाई देने की है। मोदी की गारंटी हर किसान को मदद और सिंचाई की सुविधा देने की है। मोदी की गारंटी करप्शन, परिवारवाद और तुष्टीकरण से मुक्ति की है। मोदी के लिए गरीबों का कल्याण सर्वोपरि है। एक तरफ फार्म हाउस सीएम केसीआर है और दूसरी तरफ आपका सेवक मोदी है। ये आपके केसीआर को इतने अंधविश्वासी है, किसी ने उनके कान में डाल दिया कि अगर मोदी की परछाई तुम पर पड़ेगी, अगर कहीं पर भी मोदी की परछाई भी तुम पर पड़ेगी, तो तुम्हारे सारे सपने चूर चूर हो जाएंगे। उस दिन से ये ऐसे अंधविश्वासी व्यक्ति उस दिन से वो मेरे से 50 फुट दूर रहते हैं। न एयरपोर्ट लेने आते हैं, न मीटिंग में आते हैं। किसी ने सुन के दिमाग में भर दिया है
कि मोदी का शैडो, मोदी की परछाई अगर केसीआर पर पड़ गई तो उनके सारे सपने चूर चूर हो जाएंगे। ऐसे अंधविश्वासी लोग, क्या तेलंगाना जैसे आधुनिक सोच वाले नौजवानों का भला कर सकते हैं? मोदी सरकार गरीब से गरीब को पक्का घर देने में जुटी है, लेकिन यहां की करप्ट केसीआर सरकार ने गरीबों को 2 बेडरूम फ्लैट देने का वादा पूरा नहीं किया और मोदी ने गरीबों के जो लाखों घर बनाए उनको भी यहां की सरकार लाभार्थियों को मिलने नहीं दे रही है। ये जांच का विषय है। हजारों मकान बने हुए हैं, दिए नहीं जा रहे हैं। क्यों? कोई कटकी का हिसाब किताब बाकी है क्या? इसलिए रोक करके बैठे हो क्या? केसीआर सरकार ये बहुत बड़ा पाप कर रही है और ऐसी सरकार को सजा तेलंगाना का हर गरीब देने वाला है। ना कुटुंब सभ्युलारा, कांग्रेस हो या बीआरएस, ये लोग आपको लूटने का कोई मौका नहीं छोड़ते। बीजेपी सरकारों में 96-97 रुपए लीटर पेट्रोल मिलता है। अगर महाराष्ट्र में बीजेपी सरकार है, पेट्रोल सस्ता। गोवा में बीजेपी सरकार है, पेट्रोल सस्ता। हरियाणा में बीजेपी सरकार है, पेट्रोल सस्ता। गुजरात में बीजेपी सरकार है, पेट्रोल सस्ता। जहां जहां बीजेपी की सरकार है वहां पेट्रोल कहीं 10 रुपया, कहीं 15 रुपया सस्ता है। जबकि यहां बीआरएस की सरकार आपसे कहीं ज्यादा रुपये पेट्रोल के नाम पर मार लेती है। आप यहां बीजेपी सरकार बनाइए, आपको पहले ही दिन पेट्रोल पंप पे जाओगे तो बीजेपी सरकार बनाने का संतोष वहीं मिल जाएगा। आपको महंगाई से राहत देने के लिए हर फैसला लिया जाएगा और ये मोदी की गारंटी है। और मोदी गारी गारंटी అంటే మోదీ గారి గ్యారంటీ అంటే గ్యారంటీగా పూర్తి అయ్యే గ్యారంటీ। నా కుటుంబ సభ్యులారా, सामाजिक न्याय बीजेपी की प्राथमिकता है। सामाजिक न्यायम बीजेपी तोने साध्यम। इसलिए तेलंगाना को पहला बीसी समाज का सीएम देने का आज के लिए आपको वोट डालना है। मादिगा समुदाय को उनका हक मिले, इसके लिए वोट डालना है। एसटी समाज को सुरक्षा और सम्मान मिले, इसके लिए वोट डालना है। केसीआर ने तेलंगाना के लोगों को विश्वासघात दिया, गरीबी दी, मुश्किलें दी। क्या तेलंगाना का निर्माण केसीआर के परिवार को पालने के लिए हुआ था? क्या आप लोगों ने तेलंगाना इसलिए बनाया था कि केसीआर अपने नाते रिश्तेदारों को भ्रष्टाचार की खुली छूट दे सके? केसीआर ने बोला था, क्या क्या बातें की थी? केसीआर ने बोला था आपको देंगे निल्लो, निधुलो,
नियामक कालो पर आपको दिया क्या? उसने क्या दिया? कन्नीलो, मोसालो, निरुद्योगुलो। और इसलिए मेरे साथ बोलिए, बोलेंगे बोलेंगे। मैं बोलूंगा फिर आपको बोलना है बीजेपी फॉर तेलंगाना। क्या बोलना है? क्या बोलना है? जरा हाथ ऊपर करके पूरी ताकत से बोलिए, क्या बोलना है? प्रतीकोना ओक्टेगाना, बीजेपी फॉर तेलंगाना। आपको क्या बोलना है? प्रतीकोना ओक्टेगाना, प्रतीकोना ओक्टेगाना, प्रतीकोने ओक्टेगाना। साथियों, तेलंगाना में बीआरएस की नाव डूबने वाली है और बीआरएस को भी ये एहसास हो चुका है कि 3 दिसंबर को उसका टिकट कट जाएगा। और देखिए, ये देखकर केसीआर के परिवार के लोगों ने भी, उसमें भी घर में बिखराव शुरू हो गया है। अपनी हार सामने देख केसीआर एक तरफ पूरी ताकत लगा रहे हैं कि जनता का आक्रोश थोड़ा ठंडा हो जाए, वहीं दूसरी तरफ केसीआर के रिश्तेदार अब बीआरएस को ही कोस रहे हैं। 3 दिसंबर के बाद तो ये लड़ाई और तेज होने वाली है। भाजपा सरकार आने के बाद जब यहां लीकर स्कैम की जांच तेज होगी, मोबाइल हो या फिर पैसे की डिलीवरी, स्थानीय स्तर पर हर तार को खंगाला जाएगा और केसीआर की भगदड़ मचली तय है। आप याद रखिए साथियों, ये बीजेपी ही सरकार है जो बीआरएस के भ्रष्टाचार पर कार्रवाई कर सकती है। और मैं आपको वादा करता हूं, जिन्होंने लूटा है उन्हें लौटाना पड़ेगा। अगर यहां गलती से भी कांग्रेस आ गई तो फिर वो तेलंगाना को भी अपना एटीएम बना लेगी। तेलंगाना के लोग ही तेलंगाना को फिर कुछ साल पीछे होने से बचा सकते हैं। तेलंगाना में कांग्रेस सरकार आना यानी गरीब कल्याण की हर योजना में लूट। मेरा तेलंगाना के लोगों से आग्रह है, और मेरी एक, बाकी कुछ न समझो तो कोई बात नहीं, इतना समझ लेना, मेरा आपसे आग्रह है, एक बीमारी को खत्म करने के लिए दूसरी बीमारी मत लाइए। ये कांग्रेस उससे भी दूसरी बीमारी है। कांग्रेस पर कभी भरोसा मत करना। कांग्रेस का तो एजेंडा ही है, कांग्रेस आई तबाही लाई। पहले से विकास में इतना पिछड़ चुके तेलंगाना को कांग्रेस बर्बाद करने में कोई कोर कसर नहीं छोड़ेगी। आप बीजेपी पर भरोसा कीजिए, मोदी पे भरोसा कीजिए। आपने मेरे काम को देखा है। बीजेपी तेलंगाना के विकास के लिए हम दिन रात एक कर लेंगे।
बीजेपी तेलंगाना का इंफ्रास्ट्रक्चर सुधारेगी, बीजेपी तेलंगाना के नौजवानों को रोजगार देगी, बीजेपी तेलंगाना के छोटे किसानों की परेशानियां दूर करेगी, बीजेपी यहां की महिलाओं का जीवन आसान बनाएगी, बीजेपी यहां बीसी समाज से मुख्यमंत्री बनाएगी, बीजेपी यहां मादी समाज को न्याय दिलाएगी। आपको पता ही है कि अगले साल होने जा रहे चुनाव में फिर एक बार देश की जनता ने मोदी की सेवाएं लेना तय कर लिया है। मुझे यहां भी बीजेपी सरकार का साथ मिलेगा तो तेलंगाना के लिए काम करने में मुझे भी बहुत मदद मिलेगी। इसलिए इस चुनाव में बीजेपी को जिताइए। यहां बीजेपी के हर उम्मीदवार को दिया आपका वोट मोदी को मजबूत बनाएगा। ना कुटुंब सभ्युलारा, आने वाले 5 साल तेलंगाना के विकास के लिए बहुत जरूरी है। डबल इंजन की सरकार तेलंगाना को विकास की नई ऊंचाई पर ले जाएगी। इसके लिए यहां बीजेपी आनी चाहिए। बीजेपी रावाली, बीजेपी बीजेपी बीजेपी। अच्छा तो मैं बात बोलता हूं, बोलेंगे आप बोलेंगे बीजेपी रावाली बोलेंगे। तेलंगाना के तेज विकास के लिए, तेलंगाना के तेज विकास के लिए, तेलंगाना के तेज विकास के लिए, करप्ट नेताओं पर कार्रवाई के लिए, करप्ट नेताओं पर कार्रवाई के लिए, शराब स्कैम के गुनहगारों को जेल भेजने के लिए, शराब स्कैम के गुनहगारों को जेल भेजने के लिए, इरिगेशन स्कैम के दोषियों को जेल भेजने के लिए, इरिगेशन स्कैम के दोषियों को जेल भेजने के लिए, छोटे किसानों का कल्याण करने के लिए, छोटे किसानों का कल्याण करने के लिए, छोटे उद्यमियों की मदद के लिए, छोटे उद्यमियों की मदद के लिए, बुनकर समुदाय की मदद के लिए, बुनकर समुदाय की मदद के लिए, नौजवानों को रोजगार के नए अवसर देने के लिए, शहर हो या गांव, दोनों के संतुलित विकास के लिए आपको कमल के निशान पर बटन दबाना है। कमल को मिला हर वोट मेरी शक्ति बढ़ाएगा। करेंगे, पक्का करेंगे। हर घर में जाएंगे, कमल खिलाएंगे, बीआरएस को साफ कर देंगे, कांग्रेस को साफ कर देंगे, कमल ही कमल करेंगे। अच्छा मेरा एक काम करेंगे। अब इसमें थोड़ा जूसा था, मेरा काम हो रहा हो तो ठंडे पड़ गए। मेरा पर्सनल काम करेंगे। ऐसा नहीं, दोनों हाथ बना करके विश्वास से बताइए, मेरा पर्सनल काम करेंगे। ये चुनावी काम नहीं है, मेरा पर्सनल काम है, करेंगे, पक्का करेंगे। तो एक काम करना, परिवारों में जाना, घर घर जाना और सबको कहना कि अपने मोदी जी करीमनगर आए थे, अपने मोदी जी करीमनगर आए थे और उन्होंने आपको नमस्कार भेजा है। इतना कर देंगे, घर घर मेरा नमस्कार पहुंचा देंगे, हर परिवार में प्रणाम पहुंचा देंगे। जरा हाँ बोले तो पहुंचा देंगे। हर परिवार में जाके कहेंगे करीमनगर मोदी जी आए थे, आपको प्रणाम कहा, इतना कर देंगे। जब आप हर परिवार को कहेंगे ना कि मोदी जी ने करीमनगर आकर के प्रणाम भेजा है, तो वो मन से मुझे आशीर्वाद देंगे। और जब हर परिवार से आशीर्वाद मिलेगा तो मेरी ऊर्जा अनेक गुना बढ़ जाएगी। जब परिवार से मुझे विश्वास मिल जाता है
तो मुझे आपके लिए काम करने की, दौड़ने की ताकत बढ़ जाती है। और इसलिए घर घर जाना, मेरे प्रणाम पहुंचाना, बोलिए भारत माता की, भारत माता की, भारत माता की। बहुत बहुत धन्यवाद।